माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो मिक्स बाय P4 प्रकाश राज। डाली के गियरबा हमारे ललनबा तनिको नहीं डराला यारबा टेम्पू वाला डाली के गियरबा हमारे ललनबा तनिको नहीं डराला यारबा टेम्पू वाला रे यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा उले जाला यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा उले जाला यारबा टेम्पू वाला। अभी आप सुन रहे हैं बीरपुर खटौना से प्रीति म्यूजिक की शानदार प्रस्तुति। धर्मेंद्र निर्मलिया को डीजे हरिओम बसंतपुर। मिक्स बाय P4 प्रकाश राज। सीनमा के बटन सखी रखेला खोल के आमन पगलाबे पूतो मीठा मीठा बोल के सीनमा के बटन सखी रखेला खोल के आमन पगलाबे पूतो मीठा मीठा बोल के झाड़ी के झुलपी उधर आवे ए सखी हीरो से कम नहीं लागे ए सखी हीरो से उता कम नहीं लागे दुन्नू रे अखिया से मारे उलाटी तनको नहीं डराला यारबा टेम्पू वाला रे यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा उले जाला यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा केले जाला यारबा टेम्पू वाला। अभी आप सुन रहे हैं बीरपुर खटौना से प्रीति म्यूजिक की शानदार प्रस्तुति। म्यूजिक बाय मिक्स बाय P4 प्रकाश राज। देहला के हाथा काथा भोडल बगूदा आतन को लजाले ना लव यू बोले सीधा ये सखी देहला के हाथा काथा भोडल बगूदा आतन को लजाले ना लव यू बोले सीधा बुझले बात सब धर्मेंद्र भरल बागुन संजय खत्म के अंदर आ भरल बागुन दीपक लाल प्यारे के अंदर हॉर्न दबा के हैंडल घुमा के भुकुर भुकुर लाइट बारे यारबा टेम्पू वाला रे यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा उले जाला यारबा टेम्पू वाला